କାଳିଆ ସାଆନ୍ତ କଳାଶ୍ରୀ ମୁଖରେ ନାଲି ଟୁକୁଟୁକୁ ହସ। ନନ୍ଦିଘୋଷ ରଥେ ଦେଖିଦେଲେ ତାକୁ ଭୁଲିଯାଏ ମୁଁ ଭୋକ ଶୋଷ। ବରଷକେ ଥରେ ନନ୍ଦିଘୋଷ ରଥେ ମାଉସୀ ଘରକୁ ଯାଅ। ମାଉସୀ ଘର ତ ବାହାନା ଗୋଟିଏ ଭକତକୁ ଝୁରୁଥାଅ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଝଲସି ଯାଉଛି ରୂପ ଅବିରତ, ରୂପ ତ ତୁଳନା ନାହିଁ। କେଉଁ ରାଇଜରୁ ଆସିଲ ସୁନ୍ଦରୀ, ଅଳତା ସିନ୍ଦୁର ନାଇ। ଝକମକ ନାଲି ଶାଢ଼ୀରେ ଲାଗୁଛ ସତେ କି ସାଧବ ବୋହୂ। ହାତେ ନାଲି ଶଙ୍ଖା ମେହେନ୍ଦି ନାଇଛ, ନଜର ନ ଲାଗି ଯାଉ। ମନ ଦର୍ପଣରେ ତୁମକୁ ରଖିଛି ଗୁରୁ ପରି, ତୁମ କଥାକୁ ମାନିବି। ବନ୍ଧୁତା ବୁଝେନି ଧନୀ କି ଗରିବ, ସୀମାତ କୃଷ୍ଣ ହେଲେ ତୁମେ ମୋ ସୁଦାମା। ଡାମରା କାଉରେ ଡାମରା କାଉ, ଉଚ୍ଚ ପର୍ବତେ ବୁବାଉଥାଉ। ଉଚ୍ଚ ପର୍ବତେ ଗୁଞ୍ଜୁ ଗୁଞ୍ଜିଆ, ଦେଖି ଛକିଥାଉ ଆମ ବନ୍ଧୁ ଭଳିଆ। ଆଲ ତୁଳସୀ ମନ୍ଦିର ଯିବା, ବେଲପତ୍ରରେ ଶିବଙ୍କୁ ପୂଜିବା। ଥାଳିରେ ଆଣିଛି କ୍ଷୀର ବେଲପତ୍ର, କୈଳାସପତିଙ୍କୁ କୋଟି ଜୁହାର। ହେ କୈଳାସପତି ଜଗତ ଈଶ୍ୱର, ତୁମ ବିନା ଅନ୍ଧାର ସାରା ସଂସାର। କରିଦିଅ ପାରି ଏ ଭବସାଗରରୁ, ନୁହେଁ ଭୋଳା ଶଙ୍କର। ଚଳଚଳ ହେଉଥିବା ପାଣିରେ କେବେ ବି ଛାଇ ଦେଖାଯାଏ ନାହିଁ। ଠିକ୍ ସେହିପରି କ୍ରୋଧରେ ଥିବା ମଣିଷକୁ କେବେ ନିଜର ଭୁଲ ଦେଖାଯାଏ ନାହିଁ। କେମିତି କହିବି ପାଉନି ଖୋଜି ବାହାନା, ଏମିତି ଅବୁଝା ସିଏ ବି କିଛି ବୁଝେନା। ଦେଖିଛି ଏ ଆଖି ସତ, ମଝିରେ ତ କାଚ କାନ୍ଥ। ଏଇ ମନ ମୋର ରହିଗଲା ତୁମ ପାଖେ। ସତେ ଅବା ତୁହି ଏକ ବନର ହରିଣୀ, ଅବା କେଉଁ ରାଜର ଅବୁଝା ଶ୍ରାବଣୀ। ମନ ତୋର ଭାଙ୍ଗିଦିଏ ଶହ ଶହ ମନ ପୁଣି, ସବୁ କିଛି ଜାଣି ଶୁଣି ଦେଇଛି ମୁଁ ମନ ପୁଣି। ନାଲି ନାଲି ଉଠ ତୋର, ଉଠ ତଳେ ଛୋଟ ତୀର, କରିଦିଏ ମତେ ପାଗଳ। ଆଖିରେ ତ କଜଳ, ଭସା ଭସା ବାଦଲ, ଗଭାରେ ତ ବଉଳ, ମହକେମ ସକାଳ। ସତେ ଅବା ତୁହି ଏକ ବନର ହରିଣୀ, ଅବା କେଉଁ ରାଜର ଅବୁଝା ଶ୍ରାବଣୀ। ମନ ତୋର ଭାଙ୍ଗିଦିଏ ଶହ ଶହ ମନ, ସବୁ କିଛି ଜାଣି ଶୁଣି ଦେଇଛି ମୁଁ ମନ। ଭଲ ପାଇ ତତେ ବିରିହ ନିଆରେ, ଜଳିବାକୁ ମଜା ଲାଗୁଛି ମତେ। ପାଦ ପକେଇଲି କଣ୍ଟାର ସହରେ, କଣ୍ଟାର ବାଟରେ କାହାକୁ ଦେବି ମୁଁ ଦୋଷ। ଲୁହ ଶ୍ରାବଣରେ ଏଇ ଦୁଇ ଆଖିରେ, ତଥାପି ମେଣ୍ଟୁନି ଶୋଷ। ହାତ ବଢ଼େଇଲି କଣ୍ଟକିତ ଫୁଲ, ଫୁଲ କି ଦେବି ମୁଁ ଦୋଷ। ହୃଦୟହୀନକୁ ହୃଦୟ ଦେଇଛି, କାହାକୁ ଦେବି ମୁଁ ଦୋଷ। ଜୟ ଜୟ ରଘୁପତି ରାଘବ ହେ ଲୋଚନ, ତୁମ ପାଦ ପଦ୍ମେ ଦେବି ମୁଁ ଫୁଲ ଚନ୍ଦନ। ପିତୃ ସତ୍ୟ ପାଳି ପ୍ରଭୁ ବନବାସ ଗଲେ, ପଛରେ ଗୋଡ଼େଇ ଗଲେ ଜାନକୀ ଲକ୍ଷ୍ମଣ ହନୁମାନ, ଆଣିଦେଲେ ସୀତାଙ୍କୁ। ସନ୍ଦେଶ ସେତୁ ବନ୍ଧ ବାନ୍ଧି ପ୍ରଭୁ ଲଙ୍କାରେ ପ୍ରବେଶ, ଜୟ ଶ୍ରୀରାମ। ନିଜର କରିବା ପାଇଁ ମୁଁ ଭାବିଲି, କରିପାରିଲି ନାହିଁ ନିଜର। ନିଜର ନହେଲେ ନାହିଁ ଲୋ ସାଥୀ, କରିବିନି କେବେ ପର। ବନ୍ଧୁକୁ ମାଗିଲି ବନ୍ଧୁତା ଟିକିଏ, ବନ୍ଧୁ କରିଦେଲା ମନା। ଆଖି ବନ୍ଦ କରି ସପନ ଦେଖିଲି, କରିଦେଲେ ସବୁ ଚୁନା ଚୁନା। ତୁମେ ଗଲା ପରେ ସ୍ୱପ୍ନରେ ସହର ଲାଗେ ଭାରି ଫିକା ଫିକା। ସପନ ସାଗରେ ସହର ନୌକା ଭାସି ବୁଲୁଥାଏ ମନା। ଅଦିନା ଜୁଆର ସାଜି ତୁ ଆସିଲୁ, ଭସେଇ ଦେଇଥିଲୁ ଧନ। କହିପାରିବୁନି ତୁମକୁ ଯେ କେତେ ହୃଦୟରୁ ଭଲ ପାଏ, ସହିପାରିବୁ ନାହିଁ ତୁମଠାରୁ ଯେବେ ଦୂରକୁ ଦୂରେଇ ଯାଏ। ଜହ୍ନ ଲୁଚିଗଲେ ତୁମେ ଆସିଲନି ପ୍ରତିର ଫରୁଆ ନେଇ, ଭଲ ପାଇବାର ଅଭିନୟ କରି ଚାଲିଗଲେ ଧୋକା ଦେଇ। ନୀଳ ଆକାଶରେ ତାରା ହେ ଗହଣେ, ତୁମେ ଚନ୍ଦ୍ରମାର ଜ୍ୟୋତି। ସମୁଦ୍ର ଗଭୀରୁ ସାଉଁଟି ପାଇଛି, ତୁମେ ମୋ ଜୀବନ ମୋତି। ଏକା ଲାଗେ ତୁମ ବିନା ସାଥୀ, ଅସହ୍ୟ ବିଚ୍ଛେଦ ଦୁଃଖ। ତୁମେ ଗଲା ପରେ କାହିଁକି କେଜାଣି ପାଗଳ କୁହନ୍ତି ଲୋକ। ପାଗଳ ହୋଇଛି ପ୍ରେମରେ ତୋର ଲୋ, ଯେବେଠୁ ପାଇଛି ଭଲ। ଚିହ୍ନି ପାରିଲିନି ଛଳନାକୁ ତୋର, କିଏ କଣ୍ଟା କିଏ ଫୁଲ। କି ଲେଖା ଲେଖିବି କଲମ ଧରିଛି, ମୁଖେ ନାହିଁ ମୋର ଭାଷା। ଆଉ ତୁମ ସାଥେ ଦେଖା ହେବ ବୋଲି ମନରେ ନାହିଁ ମୋ ଆଶା। ଆତ୍ମସମ୍ମାନର ସୋରିଷ ଫୁଲ ଦିଶେ କେଡ଼େ ମନୋହର, ଏତେ ପାଖେ ଥାଇ ଦୂରେ ଥିଲା ପରି ନ ବୁଝଇ ମନ ମୋର। କାହିଁକି ଏମିତି ଦୁଃଖ ଦେଉଛି ରେ ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ, ତୁମରି ସାହାରେ ତୁମ କରୁଣାରେ ଚାଲୁଅଛି ଏ ଜଗତ। କେତେ ଦୁଃଖ ଆଉ ସହୁଥିବୁ ପ୍ରଭୁ ମୋହନ ଜୀବନ ଯାକ। ଏ ଜୀବନଟା ମୋର ଚାଲିଯାଉ ପ୍ରଭୁ, ରଖିବି ତୁମରି ଟେକ। ଏ ଯୋଗୁଟା ହେଲା କଳିଯୁଗ, ମୂର୍ଖ ବସିବେ ମଞ୍ଚ ଉପରେ, ଶିକ୍ଷିତ ମାରିବେ ତାଳି। ଲାଞ୍ଚୁଆ ମିଛୁଆ ସମ୍ମାନିତ ହେବେ, ସଚ୍ଚୋଟ ଖାଇବେ ଗାଳି। ଶୀତ ନ ଆସୁଣୁରୁ ଶୀତ କଥା ଭାବି ଶୀତେଇ ଉଠୁଛି ଦେହ। ତୁମେ ଆସିଥାଅ ଶୀତୁଆ ରାତିରେ, ଜକ ଜକ ଦିଶେ ମୁହଁ। ମତେ ଲାଗୁଥାଏ ଶୀତୁଆ ସନ୍ଧ୍ୟାରେ, କୁଆଁର ପୁନେଇ ଜହ୍ନ। ବଉଳ ବେଣୀରେ ମିଠା ରାଗିଣୀରେ, ଚୋରେଇ ନେଇଛି ମନ। ବୁଝେ ନାହିଁ ତ୍ୟାଗ ମହତ୍ଵ, କ୍ରୋଧ ବୁଝେ ନାହିଁ ଶାନ୍ତ। ଅନ୍ୟାୟ ବୁଝେନି ନ୍ୟାୟର ବିଚାର, ମିଛ ବୁଝେ ନାହିଁ ସତ। ଦୁନିଆଟା ମାୟା ମୋହ, ମଣିଷ ଚାଲିଛି ଅସତ୍ୟ ପଥରେ, ନିଜ ହାତେ ତାର ଖାର।
बुझी हुए नहीं जीवन रास्तार कहीं एमती हुए छाड़ी आसीथिबा अतीत को भी जानी शुणी कष्ट दी थाए शोई पड़िथिबा अबुझा अतीत पाद टाणी धरी निए मनर दुखर मनर चपाई आत्मा को कंधाई दिए। मते थरे गोटे लोक पचारिला तू सब बेले एमिति खुशी रे केमिति रहूचु मु हसी देई कहली भाई मु कहा खुशी देखी हिंसा करेनी कि मो दुख काहाकू जणाए नहीं। जगतर नाथ तुम्हें प्रभु जगन्नाथ तुम नाम तरी गले केते साधु संत पतित पावन तुम जग भक्तर भाव तुम बिना ए दुनिया लागे असंभव। जन्म मृत्यु गोटे चिरंतर सत्य केबे आसे केबे जाए आसीबा बेलर खुशी लहरी जीवा बेले दुख दिए। स्वार्थ बंधनर बंधा स्वार्थ एक सार स्वार्थरे चले संसार स्वार्थ सरीगले मनीष बदले आपणा हुई पर। एइठी काटिछि मो पिला दिन एई मो जन्मभूमि एइठी जळिछि एंतुड़ी नियम एइठी जळिब मो जुई एइठी लेखा मो जन्म जातक एइठी लेखा मो नाम स्वर्गठु बड़ मो सेही मो गाँर नाम जेउठु मु जन्म जीत। भावे मु कहीदेवी भल पाए तुमको देखी सब भूली जाए अल्प कहूची अल्प हसुची तमे तो मन मोर चोरई नहींछ गजरा बांधुन कजल नाउन तमे तो मो मन चोरई नहींछ एते सुंदर केमिति हेलो। भाबुथिली सीए आसीथिबो काले लाइव रे सीए बसीथिबो खाली खाली लागुची ए रातीटा थरे थरी जाउची छातीटा एई रिमझिमी अंधार राती रे किए हाथ मारिदेला डाकी मते थरे राति राति गपे मन खोली हसे उपरे उपरे भासे कथा ता देह को नियानी एमिति अबुझा झियो देखिनी बुझेनी किछि बुझेनी। गाँ माँ मने पड़े आज मोर साग पखाल लोड़ा नाही बिरियानी गदीर बिछना निद हेउ नाही खोजे तो पणत कानी मिछे कही दिए भल अछि बोली दुख किंतु खांटी सत हजी गलानी मु एई सहर रे खुजु खुजु मुठे भात एते झियो मोर पाखे थाई ए मन कहीं तते मु देली रही पारेनी कि सही पारेनी आज तो बिना एई मईना मईना तो कजल डेना मते देई देना खोजु खोजु मुठे भात ए मिछ दुनिया रे भारी जे मरुची मु दिन राति। कलम जेते दामी हेउना कहीं काली नथिले भेलुलेस सेमिति मनीष जेते शिक्षित हेउना कहीं जदि संस्कार आ व्यवहार न थाए से मनीषर भी भेलुलेस। नुआ नुआ तोते सुहुल छुईची झुंटीची भारी तू बेसी देखी चाही करी पाद रखुथिबु नहेले जीवु तू खसी अखाडुआ भारी दुनिया रास्ता लो तोते किछि जणा नाही सुंदरी दिसुचु नजर लागिबो काहारी को जीवु नाही एई अछि एई नाही आखि मुझे दिए मु जहा पाई निद हजि जाए ताहा पाई आखि मुझे सपनटे देखिबे बोली सिए काले सपन रे आसीबो बोली तो आखिरे केबे देबिनी मुलुह हसैबी तते सारा जीवन राखी बांधिलु तुम रखिबी मान भाई तोर मु हेबिनी पर सहजे फुलेई तोहर स्वभाव आकर्षित करि थाउ चेहरा पाइजु चांद परी तार सरी हेब किए आउ पाइबाकू तते 16 सोमवार किए जणे करिथिबो नहेले एमिति सुंदरीटे कोन सहजरे मिलि जिवो झलसी जाउची रूप अवतार रूपर नाही तो तुलना केउ राइजरु आसिल सुंदरी अलता सिंदूर नाई झकमक नाली साड़ी रे लागुचु सते की साधव बहु हाथे नाली शंखा मेहंदी नाइचु नजर न लागी जाऊ अल्प कहूचु अल्प हसुचु तमे तो मनर मोर चुरई नहींच गजरा नाइन सजल नाइन तथापि सुंदर लागुच कहिनी मु इशारा रे बुझिनी तू थरे भाबिबुनी मु कहिदेली मो भल पाइबार हृदयर माने से नील आकाश रे जह्नर घर रहे मो प्रेमिका प्रेम रे भासुची मु दिन राति ताकू सते देई मो मनटा सेई दिनु ताकू केते मु खुजिली पाइबार आशा छाड़ी मु बसिली घर कथा मानी बेदी रे बसिली जहा हाथ मु छंदिली जहा को मु खुजुथिली सेई झियो मते मिली गला चाली तो गजगामिनी आखि तो मन हरिणी हसिले झरे तो चोरा चांदिनी लखे रे लखे गुटे तुम हयले मो फुलेई राणी गाँ स्कूल पाचेरी रे केबे दिने अंगार देखिथिली अंगार रे सेई ना रे मु ता ना को लेखिथिली निया जाली देले मो दुनिया जली गला मोर मन चाहाणी तुमर अलगा प्रकार हस नाली टुकुटुकु आखिर कजल घाइला कलाणी संभाळिकी रख ताकू नाली उढ़णी को हाथे नाली शंखा लागुच साधव बहु सुंदरता तुम लुचेईकी रख काहार नजर न लागू निरुखा केश को तुमे मुकुला करी चाहिथिबो बाट मोर काले आसीबी फेरी पाइबनी जाई मुझे केबे कथा देइछि भरोसा करूछि मिछे एई दूर देशी को सागर बेलरे केते मु खोजिली अनेक सामुका साउटी आनिली गोटी गोटी करी परखी देखिली मुक्ता नथिला काहीं आज मु जानिली तुम हस सब मुक्ता जाइछि नेई।
एतिकी शायरीटा केमिति लागला कमेंट करने निहाती भूलिबेनी। आम शायरी जदि आपण मानक पसंद आसी थाए आम चैनल को सब्सक्राइब करने सहित वीडियो गोटे लाइक करूँ। आ वीडियोटी संपूर्ण देखि आपण मानक धन्यवाद। थैंक यू सो मच। जय जगन्नाथ। ओम नमः।